ए भोपा सब ओइज कर रिया है बा। जीमणो होवे मारे, नोम ले बापसी रो। अने आ भोळी पब्लिक है बा, म्हाने तो हजम ही नी आवे। दुनिया सोंद माथे पूगी, 21वीं सदी है। कठे थे अंधारे में बैठा हो रे, अजे थे भाव पड़े न, अरे बा देवता कने हरीर में आया हुवे ने, उण हरीर रो विस्फोट हो जावे, फूट जावे, हूतली बम कीकर फूटे ज्यों, पुड़दा बिखर जावे वणा। देवता रे हरीर किन्ने मोई। हमें एक बात कहूं, एक मोबाइल है, एक सिम रो जे, दो सिम नी आवे, पुराणी है मोबाइल रो कहूं, हमें तो आजकल तीन तीन आवे, दो दो। एक सिम रो ज मोबाइल है तो धके सिम घालियोड़ी तो बीजोड़ी रो टावर आए कीकर, ऊ सिम तो माने ही नी उणमो। तो थोरे हरीर में आत्मा एक ही ज रही, दो नी बढ़ सके। कीकर बढ़ी दो? जो दो बढ़ी जण घराली हिज जाई। नी, दो बढ़ी आत्मा जण उणी जगह तो आ एक फिक्स एक है, तो बीजी आत्मा आवे जण ऊपर आ घराली हिज जावे। तो बा कुछ नी है, ए घणी।